फागुन के आगमन हो चुकल बा। सारा जनमानस फगुआ गईल बा। ऐसे में आई रौरा के एगो फागुनी रंग में रंगे के कोशिश कर रहल बानी। श्री गंगा प्रसाद अरुण जी के एगो रचना होरी में धनिया कैसन लागत हुई है। विम्ब के प्रयोग देखें गंगा प्रसाद अरुण जी के शब्द में और हमरा आवाज में। होरी में धनिया कि पतझर के मारल वन कचनार भइल होई, कि पतझर के मारल वन कचनार भइल होई। कुछ ऐसन फागुन के दरबार भइल होई। कुछ ऐसन फागुन के दरबार भइल होई, कि पतझर के मारल वन कचनार भइल होई। कुछ ऐसन फागुन के दरबार भइल होई। कुछ ऐसन कि अमराई मोजर के मधुरस टपकत होई। कि अमराई मोजर के मधुरस टपकत होई। कि टुसियाइल बर पाकड़ छतनार भइल होई। कुछ ऐसन फागुन के दरबार भइल होई। कुछ ऐसन फागुन के कि कोयली के कुकू से भंवरा के गुनगुन ले। विम्ब के प्रयोग देखें कि कोयली के कुकू से भंवरा के गुनगुन ले। कुल बिरह मिलन रसगर पवनार भइल होई। कुछ ऐसन फागुन के दरबार भइल होई। कुछ ऐसन फागुन के कि जवन राह जाई लाले पियर हरियर। फागुन के मौसम बा, बसंती बयार और बसंती मौसम। एमे हरियर धरती जौन बा चादर ओढ़ लेले। सरसों पियर पियर फूल कहीं पाके लागेला, कहीं मटर के, कहीं तीसी के, विभिन्न रंग के खूबसूरती प्रकृति में देखे के मिलेला। ओकर प्रयोग करत कि जवन राह जाई लाले पियर हरियर। जवन राह जाई लाले पियर हरियर। रंग बीसी तिसी के टहकार भइल होई। कुछ ऐसन फागुन के दरबार भइल होई। कुछ ऐसन फागुन के दरबार भइल होई। कि झुलुहा पर यादन के अझुरा आवाजाही। कि झुलुआ पर यादन के अझुरा आवाजाही। जैसे किसत में झरी सरकार भइल होई। कुछ ऐसन फागुन के दरबार भइल होई। कुछ ऐसन फागुन के कि कुछ काग बड़ेरी पर भोरे उचरत होई। देखिए प्रयोग कि कुछ काग बड़ेरी पर भोरे उचरत होई। असराइल टूटल मन
बरियार भइल होई कुछ ऐसन फागुन के दरबार भइल होई कुछ ऐसन फागुन के कि सतरंगा मौसम में निमना से आंख पढ़ी कि सतरंगा मौसम में निमना से आंख पढ़ी धनिया अब होरी के अखबार भइल होई कुछ ऐसन फागुन के दरबार भइल होई कुछ ऐसन फागुन के दरबार भइल होई कि पतझर के मारल वन कचनार भइल होई कुछ ऐसन फागुन के दरबार भइल होई कुछ ऐसन फागुन के दरबार भइल होई कुछ ऐसन फागुन के। धन्यवाद।